देवर जी, आप भोलू हर के तै जाके दूध लियाओ ना, मैं जाऊंगी तो मेरे काम नै वार हो जाएगी। टेम पै काम करके इसी तू कुल्फी बेचण जागी? सारा दिन पड़ी पड़ी नेट की ना इसी तिसी करेगी, 24 घंटे इस गेट कानी देखी जागी, को ढाणे मैं घरां बड़ूं, अर फेर उल्टा ए काम बता के मन्नै बाहर काढे। देवर जी, मेरे ब्याह होए पाछै दूसरी बार थारे तै काम की कही है। पहली बार तो आप नू कह के नाट गए थे अक मेरे बस का कोनी। 5 महीने हो गए गूंद खाते नै, इब तो बस का हो गया होगा। वे गूंद के लाडू भाज भाज के तेरा काम करण खातर कोनी खाए, साल भीतर में मेरा ब्याह सै, ज्यात खाए सै। आगे तै जै मेरे तै काम की कह दी ना, तो आच्छी बात नहीं रहोगी। आच्छी बात होवे कद सै वा, दोनों माँ बेटे तै कदे काम की कह लो, इस ढाल नाट जा हैं, जणु आं भर तै इनका पीला कार्ड कटेगा। तेरा भाई बखत तै नौकरी पै चल्या जा है, अर वा तेरी माँ सवेरे लिकड़े है घर तै, इतने किसे का खूंड नी बजवा लेती ना, इतने उसका जी नी करे घर म्ह आण का। तू सारा दिन ठा लिए ना रह है, जै यो छोटा सा काम कर देगा तो किमे घिस जाएगा तेरा? जै काम नै इसा ए छोटा मान रही है तो तू कर लिया कर नै, क्यूं बताओ लागदार नै? एक तो बोलण का सुर ले ले, के होवे लागदार? सारी हाण गधे पे बिठा के चपलां की माला घलवाण आला काम करे जागा। सवेरे गई थी डोलू लेके, उनकी भैंस नै दूध कोनी दिया, ज्यातै गोडे मोड़णिया की ढाल खाली हाथ आणा पड़ गया। ना तेरे बरगे बेहूदे गेल क्यां नै माथा मारूं? अरे। बेहूदा ना, मन्नै तेरी कद धोती पाड़ के दरी बणा ली? बोलणा तो खुद नै कोनी आंदा, मेरी झेल कराण नै हो रही सै। घर में पांच काम सै, उननै करण में भी इसनै नौकर चाहिए। एकली लुगाई नै पांच काम भी 50 बराबर हो जा हैं। सारे काम मैं करूंगी, इसी या बात फेरयां पे कोनी खुल रही। सारे आदमी मिलकर काम करेंगे जब ए घर बस्या करे। सारे जणे मिलकर काम करेंगे तो तेरा नंबर आगा, इतने काम ए ना सिमट लेंगे। फेर के तू ठाली बैठी बैठी काटड़े मुंडेगी? बस, भतेरा बोल लिया। जै तू मेरा कह्या होड़ काम ना करता ना, तो मैं भी थारा कह्या होड़ काम ना करूं। दोनों माँ बेटा पोइयो और खाइयो। वो तो सारा दिन बाहर कमावे और मैं घर में कमाऊं, जब भी थारे माँ बेटा का कोई गुण शान कोनी। गुण शान नहीं सी, तू म्हारे पां धो धो कोनी पींदी। देश की लुगाई काम करे सै, पर तेरी ढाल कैलकुलेटर लेके फड़वाण कोनी बैठदी। मेरी माँ नै आण दे, ये सारी बात उसकै आगै कहिए, जै तेरी पकड़ के चुटिया बडबेरी ही नहीं हिला दे तो। इसी तेरी माँ सीआईडी आले स्टाफ में तो कोनी, जो पकड़ के मेरी चोटी हिलावेगी। बहुत दिन हो गए थारे माँ बेटे की दक ओटती नै, इब तो थारा इसा काम करवाऊंगी, पाछे थारे भी पछतावा होवेगा। जै इसका कह्या ही मान लेते तो ठीक था। थम इतनी जल्दी क्यूकर आ गए आज? आज साहब की शादी की सालगिरह थी, सारा स्टाफ पार्टी करण लाग रह्या था। मन्नै न्यू सोची, तू खांदा पींदा कोनी, घरां ए चाल। आज तू कुकर भी नाला रिचार्ज खत्म होड़े की ढाल भुंडा मुंह कर रही सै। यो भुंडा मुंह तेरे भाई नै करवा रख्या है। के बात है, 10 दिन पहले पड़ोसियां कै तै उलाहणा आया था, वो ए काम तो नहीं कर दिया उसने? डरे ना, किते ना मेरे क्यां नै आंख मीच के लखाया। बस एक छोटे से काम की कही थी, नाट गया। और ऊपर तै इसा सुथरा बतलाया है, जब तू होता ना तो लठ मार के शाबाशी देवे। के बात है, किमे आच्छा भुंडा बोल्या है के? आच्छा भुंडा तै कोनी बोल्या, पर आज आली झड़ाफड़ी देख के इसा लागे है, आगे जितना भुंडा हो ना, वो सारा बोलेगा। जै आगे मन्ने दुखी नहीं देखणा चाहता ना, तो न्यारा हो जा। न्यारा हो जा? उसकै अर तेरे बीच में जो बात हुई है, एक बार वो तो बता दे। जब उसकी गलती होगी, तो न्यारा भी हो जाऊंगा। उस बिना के मेरी भांग की खेती उजड़े है? फेरयां पै लखाया था, जब नू लखा के मेरी बात सुनेगा ना, तो भाई की गलती भी लागेगी। दूध ल्याण की कही थी, नू बोल्या किमे काम भी कर लिया कर, सारी हाण ए बिंदी लिपस्टिक ला के बैठी रह। नशे करे होड़ की ढाल बोलण तै कोन डट्या। फिर तो बिना दूरबीन लाई साफ दिखण लाग रह्या है, सारी गलती उस्से की है। तू ये काम नहीं करदी, तो इस घर का काम न के नरेगा आले करके जावे हैं? या ए बात मन्ने कही थी, रबड़ आली गिंडी तै भी फालतू उछल के पड़्या। बोल्या, लागदार तो नुए काचे काटेगा, जब लग मेरी माँ का राज है। आप तो बाहर कमाओ, मैं घर में कमाऊं अर काचे ये काटें। तड़के बालक भी होंगे अर वे भी पढ़ाणे लिखाणे हैं। जै इन्हें नुए बैठे बैठे नै खवाया गया ना, तो बालक तो इसी पीएचडी करेंगे। या बात तो ठीक कहो है, मैं तो कमा कमा के तूड़ी आला कोठे की ढाल समड़दा आण लाग रह्या हूँ, अर इनका ठाली बैठे बैठे का मिंडा पड़दा हो है। चाल माँ धोरै, आज ए न्यारे होवांगे। माँ, मन्नै आज तेरे तै बात करणी है। हाँ रे, ब्याह होया पाछै तन्नै आज टेम लाग गया माँ गेल्या बात करण का। बात कुकर करूं, सवेरे 6 बजे ड्यूटी पर जाऊं, जब तू जागदी कोनी पावै। रात नै 8 बजे ड्यूटी पर आऊं, जब तू सूती पावै। हाँ, बोल भी। माँ, मन्नै न्यारा कर दे। न्यारा कर दे? के बात होगी? सीर में कौन झुरखे मारे तेरे? झुरखे मारण तै पहले मैं मेरा जाब्ता कर ल्यूंगा। रही बात आली, या बात तेरा लाडला बेटा बूझ ले। अरे, मन्नै तेरे तै कै बै कह रख्या है, बड्डी भाभी माँ समान होवै है। अर ये गधी के बचियां आले ढाई दिन सब म्ह आवै हैं। क्यूँ बसे बसाए घर में बुलडोजर लेके बड़ै है तू? मैं किते नै योगी बाबा पाकदा, तन्नै यो जो बिना गेरा का दिमाग चला के सोची सै नै, वो काम कोनी करया मन्नै। मैं तो बस दूध ल्याण तै नाट्या था। अरे बस, इस छोटी सी ए बात पर तू चूल्हा न्यारा धरण की सोच रह्या है। जै यो दूध ल्याण तै नाट्या था, तो या बहू लियावै दूध, इसका कौन जांदी का गाल में हाथ पकड़ै था? पकड़ भी ले, सारी गाल रांडी हांडै सै। देख ले, नू कोनी कहती अक छोरे तू दूध क्यां तै कोनी ल्याया, जणू तो इसकी जीभ पे फाले होवै हैं, उल्टी मेरे तै कहवै है अक बहू दूध लियावै। जब माँ ए मेर लेवैगी तो छोरा तो खुरिया धरती काटैगा। माँ, फालतू थूक बोलण का कोई फायदा कोनी। यो इतना बड़ा देश न्यारे होए के तो बण रह्या है, क्यूँ पड़ोसियां नै बण्या बांदर बांदर ही तमाशा दिखावै है? डट जा बेटा, न्यारा होया पाछै या तमाशा दिखावैगी ना, जब तेरे पै पूछूंगी इसके बांदर बांदरी कड़ै है। अर जै नी मानदा ना तो हो ज्या न्यारा। या तीन ढाल के बासण ल्या री है, वो धर ले तूड़ी आले में। तूड़ी आले में रहो थारे बरगे चमगादड़, हम तो जिस कमरे में बेड घल रह्या उसे में रहवांगे। अर तीन ढाल के कासण भी तन्नै करवा दिए, तेरी उन चुगलखोर ढब्बणां के सब्जी पहुंचा पहुंचा के। खुद आले कासण तो इब लग भी संदूक में तै ना काढे। बेरा नी इस बुढ़ापे में कित उन्नै ले जाके दहेज में दिखावैगी। मुंह संभाल के बोल ले, नी आंगण में नरे दांदे दांद खिंडे पावेंगे। और किते दहेज ले जाके दिखाण के ढंग तो तेरे हो रहे हैं, जब्बे तो तेरे न्यारे होण के नाम के घुंघरू बंध रहे सैं। ओए, लुगाई लुगाई बतलावै हैं, नू कुड़ते काढ के बीच में बड़न का तेरा कौन सा हक हो गया? जब मेरा थप्पड़ की सीध में आ गया ना, तो मैं किस तै न्यारा होऊंगा? तू ना बोलै बेटा बीच में, लुगाई नै चाबी भर राखी है, अर जितने चाबी का असर रहवैगा ना, इतने तो यो ट्रंप की भी कोनी मानै। अर इबे तो मैं बैठी हूँ, मेरे हिसाब तै न्यारा करूंगी। तेरे हिसाब का तो मन्नै बेरा है, दूध ले जाणिया गेल्यां नरी गड़बड़ करै है, पर मैं इस घर का बेटा हूँ, अर एक चीज आधी आधी होगी। जै नहीं मानी तो बटेऊ नै बुलाऊंगा, उसका तो मन्नै बेरा ए है, किसा मथन का है, एक एक इंच का बांडा कर ज्येगा। बुला ले बटेऊ नै, वो बेवड़ा है, पटवारी थोड़ा ना है, जो एक एक इंच का बंटवारा कर ज्यागा। अर बेटा, तू भी छोटना बटेऊ धोरै फोन कर दे, वकील धोरै बैठै है, आधा वकील तो होए रह्या है, अर सब क्याहें की मालकिन मैं हूँ, जिस तै चाहूंगी ना उतना हिस्सा दूंगी। ले रिश्तेदार, यो आ गया तेरा सुसरा घर। हाँ, आ गया। प्रणाम ससुर जी। देख ले, मैं तेरी घर तै बाहर तै भी कितनी इज्जत करने लग रह्या हूँ। अर तू मेरी घरां आ पाछै भी नहीं करया करदा। देखदे ए दूर तै नू करण लाग जाया करदा। अक तू फेर आ गया नीचे, मेरी नींद हराम करण। नू कर ल्या, मेरे केले संभलवा। मैं जब रीते पल्ले जाऊँ हूँ ना, तो वा बुढ़ली मेरे कानी नू लखावै है, ज्यूकर छोरे की बहू धोरै तै चिलम धरणिया कानी लखाया करै। ये कई साल की बात कोनी, ये 2 घंटे पहले की बात सै। यो आखरी पौवा ठेका में केले धर के तो आ रह्या है। ओहो, आ गई, आ गई याद। मेरे पै तो तन्नै ज्यूकर नया बिजनेस शुरू कर दिया नी, रिबन कटवा करै ना, नू डाटा डाटा खुलवाया था। बाकी सारे पौवे की कड़ तो तन्नै ही मिलाई है। चिंता ना करै, रीते पल्ले जाऊंगा ने, तो भी तन्नै पड़ोसियां तै गाल बकण जोगा कर दूं, इतना माल तो मैं लेके आऊंगा, ठीक है? ठीक है। शाम नै 5 बजे मिलेंगे अर तू नू तैयार पाइए, ज्यूकर ढुका पर रपिये चुगणिये तैयार पाया करै, ठीक है? ठीक है। ओके। ओके। 5 बजे। राम राम रिश्तेदार। राम राम जी। राम राम जी, राम राम। थारी राम रमी तो मेरै इतनी लागै है, इतना तो रोटियां पर धरोड़ा घी भी कोनी लागदा। राम राम सासू जी। राम राम। नू छो में बोलण लाग रही, इसा मैं झोली ठा के कोनी आ रह्या। इन आंख्यां नै नू खोल के देख ले, मांगता कोनी, थारा बटेऊ हूँ। अरे, तू मेरे तै राम रमी क्यां तै कोनी करदा? इसी के मन्नै तेरी सुक्की पीण आली बात बता दी? ओहो, तू राम रमी क्यां नै करै था? यो टुच्चा जो आ रह्या है, इस तै कर कर के नै सारी राम रमी समझा दी होंगी। अरे ओ बेवड़े, टुच्चा किसनै कहै है? जिसका छो उठै है उसनै कहूँ हूँ, अर नहीं हो तो बता दे। बटेऊ, इज्जत तै बात कर, यो भी इस घर का बटेऊ है। ओहो, फेर इज्जत नै मेरे स्यामी ल्याओ ना। या बेइज्जती की दीवार मेरे आगे क्यों खड़ी कर राखी है? जिसके खुद की इज्जत नहीं होती ने, उसने दूसरे की इज्जत सौ आंख बनवाए पाछे भी नहीं दिखा करे। जबान संभाल के बात करिए, नहीं तो जुबान बिगाड़ के बोलना मन्ने भी आवे है। फिर बोल ले ने, किसने रुपये देके डाट राख्या है तू? अर रही जबान संभाल के बोलण आली बात, तो तू किते का डीसी ने, एसपी ने, तेरे बरगे टुच्चू मुच्चू के आगे के जबान संभालूं मैं? डीसी एसपी नहीं है तो के होया, वकील के धोरे रहूं हूँ, इसा फंसाऊंगा, अभिमन्यु की ढाल लिकड़्या नहीं जागा। रहण दे, तू इसके ब्याह में 5100 रुपया की माला घालण की कह के ने, 11,000 रुपया की माला घालणे ने उलझाणा बांध रह्या है के? तेरे बरगे टुच्चू मुच्चू दिन में को 70 बर राम रमी ठोके हैं मन्ने, अक शाम ने एक आधा पैग दे देगा। वकील धोरे रहे है तो झाड़ू पोछा ए तो करदा होगा, इसा कागज पे चला चला के पेन की स्याही तो कोन सिमड़ांदा। अरे ओए, समझा लो इसने, इसको हो रहा नशा अर मन्ने हो रहा ज्ञान, इसे इसे गंडा बंधवाण का। फिर तम भी हाथ पांव जोड़ते हांडोगे। तन्ने ज्ञान कोनी हो रहा, 10-20 रुपया का लोभ में मोहर मरवाण की आदत हो रही है। तू झूठी हवा इन बरगे खच्चरां के बणा सके है। मैं करया करूं बैठ दिए पंचर, तेरी इतनी हवा भी नहीं छोड़ूंगा। रिश्तेदार, थम आड़े लड़न खातर कोनी बुलाए, न्यारे करण खातर बुलाए हो। थारा साडू साडुआं का रोला फेर सुलझा लियो। यो मामला कोनी सुलझे भाई, यो तो 5G आले नेट की ढाल अनलिमिटेड चलेगा। मैं इसते बड्डा हूँ, चाहिए तो इसने मेरी सलाह लेणी, पर यो उल्टी गंगा ने पहाड़ चढ़ाणा चाह रहा है। यो नू सोचे है कि बडला बटेऊ जो है इसकी सलाह ले, पर इस मूर्ख ने नू नी बेरा, जै मैं इसा ए सलाह मानणिया होंदा, तो 3 किल्ले ठेका आला जंगलां में तो कोनी काढूं रे। बटेऊ, इसने एकला देख के इसका घणा सिर पर ना चढ़े, इस कानी हम भी हाँ। अर जो सा काम बुलाया है ना, वो कर दे, जै तेरे पे बनता हो। और किस पे बनेगा? असली मोहर लागोड़ा फैसला तो मैं करूंगा। कदे थम इस वकील के चौकीदार पे गुदड़े लाद रहे हो, इसका किमे बस का कोनी। यो तो मामला ने कोर्ट में ले जा टेकेगा रुपये बनाने का मारया। जीजा, हमने जबे तो आप बुलाए हो, हमने तो बेरा था, यो छोटड़ा जीजा तो इनका नहीं बोलेगा। आज बोल जियो ने, यो मेरी गैर हाजरी में दाऊद पाक सके है। जै आज इसने बेहक की बात करी मेरे आगे, तो मैं इसका इसा हाल करूंगा, इसा हाल करूंगा, यो खुद कहने भी भूल जाएगा कि मेरा के बंडा हुआ है। कई देर होगी तन्ने अलार्म की ढाल बाजदे ने। मन्ने लागे थारे बस की बात कोनी अलार्म बंद करना। इब कई देर ना बोलेगा दर्द की मारी। हरामजादा, तने अपुन पे हाथ ठाया, मेरा नशा बेशक हो रहा हो, पर पशु में घूंट मारण ते कितना दर्द हो है, इतना तो सही, सही। इस दिन की तो मैं बुढ़े वाली पिलसण की ढाल बाट देख रहा था ना, कद फंसा मेरा, कद फंसा। रिश्तेदार छोड़ दे, कोई सा किमे हो गया तो म्हारा मुंह काला हो जाएगा। गोबर की गेल्यां गोबर ना हो। छोड़, इसको दो चार और मार लेण दे। आगे कदे मिलेगा जब, जो आंच में दूध उफण्या करे, न्यू कोनी उफणेगा यो। कोई बात कोनी, छोड़ दो। अरे तू क्या बनगुट लागण ते पहले छुटवा दिया इन्ने, नहीं इब लग तो तेरा यमराज धोरे हिसाब होंदा पावै। आराम से। रिश्तेदार, मेरी बात सुन ले रिश्तेदार एक बार। यो फैसला नहीं कर लेना है, इतने शांत हो जा। यो इनका हक में फैसला करेगा, फिर पिट्टां इन दोनों जने लाग के ने। जीजा शांत हो जाओ, नू लड़ाई आच्छी कोनी होंदी। आप करण के बुलाए थे और करण के लाग रहे सो? थमने मेरा आगे पहले क्यां तै कोनी फूक्या कि यो टुच्चा भी आओगा? नी मैं क्यां ने आड़े आके ने साडू पीट दिया आला कलंक लुआऊं रे। साली, एक आधी बार राजी खुशी बुला के भी बटेऊ ने घी बूरा खुआ दिया करो। अक लठ चाले है जब बे थारा यो बटेऊ याद आवे है। घी बूरा खाणा है, तू काम करे है। आज ती बिना पिए ससुराल में बड़्या है। तू ना बोले, मैं देखूं था। इसने मेरा जब थप्पड़ मारया था ना, तू नू राजी होई थी, जुकर फेरयां की दक्षिणा मिलदी है, पंडित राजी होया करे। पी के आऊं हूं तो मैं के इसा थारी पिंडियां का बुड़के भर भर के भाजूं हूं, अपना खा पी के ना सो जाऊं हूं। इसकी ढाल 10-20 रुपया का लोभ में सारा दिन पुंजड़ा लांदा तो कोनी हांडदा। ओए, इसने चुप करा लो ना। हम इने यो बटेऊ नरी बेइज्जती करवाण खातर कोन बुला रख्या। पी यो रहा है, थम ही कोन पी रे। आया है जब का खटका दाबी भी बंद कोनी होंदा। रिश्तेदार, एक बार चाय पाणी पी ल्यो, फेर करियो फैसला, इतना थारा छो भी ठंडा हो जाएगा। यो छो तो फ्रिज में लाई भी ठंडा कोनी होवे। मैं कोनी पीऊं चा चू, मैं के इसा वकील के नीचे काम करूं हूं। मामला बताओ, करूं जज तै भी तावळा फैसला। रिश्तेदार, बराबर का बंटवारा करके ना हमें न्यारे कर दो, अर आप खड़े ना रहो, इनकी ढाल खाट पर बैठ जाओ। खाट पर बैठण तै इसा मैं वकील कोनी बण जाऊंगा, रहना वो चौकीदार का चौकीदार। फीता ल्यो, फीता ल्यो। हाँ, यो आ गया बीच। इस तै परली साइड का तुम्हारा, इस तै इस साइड का इनका, ठीक है? ओ वकील का, समझ गया होगा। देख ले, कदे फेर आड़ै कूददा हांडै। यो फैसला मन्नै मंजूर कोनी। यो घर मन्नै अर मेरे लोग नै बणवाया था, इसमें तै आधा मैं द्यूं कोनी। हाँ, सही कहो हो। कानूनी रूप तै देख्या जा तो यो घर आपका ही है, आपका जी करे उसनै दे सको हो। आड़ै कोर्ट में कोनी, ससुराड़ में आ रह्या है। कानूनी रूप तै देखण की टाल करके नै देसी हिसाब में आ जा, नी मैं आड़ै घल्लू घाला कर दियां नी वार नी लगाऊंगा। या तो तड़कै आड़ै किसे माचुआ बूढ़े नै ल्याके बैठा देगी, कौन चालण देगा इसकी? जै इसनै यो घर चुण्या था नै, तो औलाद नै देण खातर ए चुण्या होगा। अक मरदी हाणी खुद कै गैल ले जाण खातर चुण्या था? इब नू कर, तेरै कानून आली पोथी काढ़ के नू बता, माँ बाप की प्रॉपर्टी पे किसका हक होगा, बता। उसकी औलाद का। फेर ये इसे साले के छोरे हैं। हो गया भाई थारा आधा आधा। और बताओ, के साबित रह रहा है? इस घर का तो फैसला कर दिया, पर इन लैटरिन बाथरूमां नै आधी कुकर करेगा? कुकर नै के, मैं इन्हें चौखटा पे पां धर के नै इन्हें पाड़ के आधी करूंगा। एक थम ले लो और एक ये ले लेंगी, हो गया आधी आधी। मम्मी जी, आप एक काम करो, आप लैटरिन ले लो, इसकी दिन में कई बार जरूरत पड़े। हाँ, सही कहा। सुणो रे, लैटरिन तो म्हारी अर नहाण का इन्नै दे दो। ना रिश्तेदार, यो फैसला मन्नै मंजूर कोनी, लैटरिन मैं ल्यूंगा। मेरी बहू नै गाम की बनिया का कोनी बेरा, अर मेरी माँ नै गाम की एक एक इंच जगह का बेरा है, या तो कित्ते भी जाके नै बैठ सकै है। अरे क्यों बणा बणाया काम में तू टांग अड़ाण लाग रह्या है? यो तेरे तै छोटा है, तो नू कर, लैटरिन इसे नै ले लेण दे तू। सीधी ही बात है, यो तन्नै लैटरिन में बड़ण दे, तो तू इसनै बाथरूम में बड़ लेण दिया करिए मेरे यार, हैं? अरे नी, अपणा सवेरे बखत तै दो ईंट नाली पर टेक लिया करियो, थारा लैटरिन बनाण का जुगाड़ नहीं हो इतणै, हैं? कोई कर्जा कुर्जा हो तो वो भी बता दियो, इब तो वो भी आधा आधा हो जाएगा। हाँ, कर्जा तो सै, दोनों छोरी ब्याही जब ब्याज पे तो आए थे रुपये। ब्याज पे तो आ रहे हैं, पर वो जा कड़ै रहे हैं, नू भी तो देख ले। मेरे ब्याह में के खर्चा कर रख्या है थमनै, हैं? सब तै घटिया बेड, सोफा। एक दिन उस बेड पर दो जणे इकट्ठे सोए थे। सवेरे उठे ना, जब कड़ में इतनी मोटी मोटी लाकड़ियां की सळी चाली पाई थी, अर बारोठी पे एक घड़ी पहराई थी। मेरे फेरे भी पूरे कोनी होए थे, उस तै पहले वा थारी घड़ी पूरी हो ली थी। सारा कर्जा नै थमनै इसके ब्याह में फूक रख्या है, इसके ब्याह में। इसके तो जीजा लग भी थमनै गुट्ठी दे राखी, किते वो मोटरसाइकिल भर्र भर्र करया करे, वो मोटरसाइकिल दे राख्या, किते लत्ते धोण की मशीन दे राखी। अर मेरे ब्याह में लत्ते धोण की मशीन के नाम पे एक थापी दी थमनै। हैं? कर्जे का 1 रुपया भी नहीं बनेगा भाई, ठीक है? जो ल्याया था कै तो वो तारेगा, अर कै जिसकै गए थे वो तारेगा। तार दूंगा, तेरी तरियां नंगड़ कोनी। अर लाग्या लुगाई उन 3 किल्ल्यां का फैसला भी कर ले। फैसला यो के करेगा? फैसला मैं करूंगी। 3 किल्ले हैं, एक बडणा बोगा अर एक यो छोटना, अर 1 किल्ला मेरा, मैं जिस कानी रहूंगी वो बोवेगा। ठीक है भी, तो नू करिए, बडणा कानी रह लिए। बडणा कानी मैं कोनी रहूं, मैं तो छोटणा कानी रहूंगी। बडणा तो ब्याह रख्या है, न्यू ए ब्याह के इसनै भी बराबर का करूंगी। छोटले नै बराबर का करण का तकाजा कर रही, न्यू ए तन्नै कदे बडला बराबर का करण का तकाजा तो कोनी करया। कर दिया बराबर का, ब्याह के अर 1 किल्ला दे के। 1 किल्ला यो बोगा अर 2 किल्ले यो बोगा। इसमें यो बराबर का कुकर हो गया? अरे तू किसी माँ है जो इब लग भी नू नी बेरा पाड़ पाई के जिस दिन तै छोटा पैदा होया था नै, बड्डे गैल तो उसे दिन तै भेदभाव होणा शुरू हो गया था। माँ बाप का प्यार मिल्या तो छोटे नै मिल्या, बड्डे नै घर की जिम्मेवारियां तै न्यारा और के मिल्या? बड्डा बाप के गैल कंधे तै कंधा मिला के नै कमाया है, खुद की पढ़ाई छोड़ दी छोटा भाई पढ़ाण खातर, उसकी फीस पुगाण खातर। बाण ब्याणी थी तो बड्डे नै जिम्मेवारी ली, माँ का इलाज करवाणा था तो बड्डे नै जिम्मेवारी ली, फिर भी बड्डे भाई के बांडे वो क्यों नहीं आया जिसका वो हकदार था? उसके कर्जा और बुराई ए बांडे क्यों आई? रिश्तेदार, मेरी माँ कै या ए तो बात समझ में कोनी आई। जाया मेरा छोटा भाई नै नू कह दे अक तेरा भाई तो बाहर कमावै है, तन्नै घर का काम करणा पड़ेगा, बड्डा भाई का सहारा लाणा पड़ेगा, तो हमें आज न्यारा कोनी होणा पड़ै रे। मैं तो नुए काचे काटूंगा, मेरे पे क्यूँ जळै है? अर तू नू कर, इस बटेऊ नै अर इस बहू नै जो तेरा हिस्सा बांडा है ना, उसमें लेके बड़ जा। हाँ रे, तू न्यू के कहवै है? माँ, तन्ने इस बेवड़ा की अर इस भाई साहब की बात मान के मेरे थप्पड़ मारया। रिश्तेदार, आजा, दोनुआं के दुश्मनां नै धूळ चटाण का टेम आ गया। अरे ओए, जड़ै है ना, ओड़ै खड़े रह जिए, नी तेरे पंज्यां नै काट दूंगी। आज इस बेवड़े बटेऊ नै मेरी आँख खोल दी। सही कहवै है बटेऊ, तेरे भाई नै इस घर खातर बहुत कुछ करया है। तेरे बाबू की अर मेरी कमाण की उम्र कोनी थी ना, उस टेम में इसनै घर चलाया है। अर बेटा, कोनी होंदे न्यारे, सीर में रवांगे। अर आज तै पाछै ना मन्नै तू ठाला ना दिख जिए, नी पेट्रोल पंप के रेटां की ढाल तेरी देह ही बधा दूंगी। अर बेटा, मेरे तै गलती होगी, आज तै पाछै दोनों बेट्यां नै बरोबर का प्यार दूंगी। बेटे बेट्यां नै नी, बटेऊआं नै भी बराबर का प्यार देणा है। कदे मन्नै जांदी हाणी तो 50 रुपये, अर इसनै नू माथे में कुहाड़ा है मार के नै 500 का देवै। हाँ?